तें हमर घर के स्थिति ल देखत हस भूपेश, अउ तोर सपना हे कि एक दिन बहुत बड़े डॉक्टर बन के गांव में छिंदकी छेहूं। ये सपना पूरा करे के जरूर कोशिश करहूं भूपेश, लेकिन ये सपना पूरा करना हे तो काम करना तो जरूरी हे ना। हाँ। चिंता मत करो भूपेश, आज के बाद मैं पढ़े लिखे बर नइ जांव, रोज काम करहूं। अब ए घर के जिम्मेदारी केवल मोला संभालना हे भूपेश। कइसे बात करथस भैया? हाँ भूपेश। भैया, आज का होगे तोर सोच ला? तें जानत हस ना, हम दोनों भाई के बचपन से सपना रहिस कि हम दोनों भाई ला खूब मन लगा के पढ़ना लिखना हे, अपन माँ बाबूजी के नाम रोशन करना हे, अपन घर से गरीबी दूर भगाना हे। चाहे अपन जीवन में लाखों करोड़ों तकलीफ आ जाए, लेकिन एक दिन। अउ आज हमर घर में एक छोटे से दुख तकलीफ हर आगे, तो ये सारी सपना ला पल भर में तोड़ देना चाहत हस। मैं जानत हूँ भैया, तें काबर अइसन गोठियात हस। केवल मोर बर, मोरेच खातिर बर तें अतेक बड़े त्याग करना चाहत हस कि मैं पढ़ लिख सकूं, मोर जिंदगी सुधर जाए। अउ तें हमेशा रोज के रोज घाम प्यास में रोजी मजदूरी करे बर जास, अइसे कभी नहीं हो सके भैया। तें पढ़े लिखे बर जाबे तो मैं भी जाहूं, अउ तें काम करबे ना तो मैं भी काम करहूं। जब मैं एक झन काम करके परिवार ल चलाए के क्षमता रख सकथंव, फिर तोला का मतलब काम करे से? अरे, जेन दिन मोर पास हिम्मत नहीं होही, ओ दिन तोला बोलहूं, चल भूपेश, दोनों भाई मिलके प्यार के मंदिर ल सजाए के कोशिश करबो। नहीं भैया, हाँ। तें फिर भी मोर बात ला समझ नहीं सकत हस, समझ तें मोर बात ल नहीं समझ पात हस भूपेश। माँ, ए माँ, भूपेश ल समझा न माँ, एकर जीवन, एकर भविष्य के बारे में सोच तो माँ। हाँ। बाबूजी काम करे बर नहीं चाहे। हाँ। हमर जीवन, हमर परिवार ल चलाना हे तो काम करना तो जरूरी हे ना माँ। हाँ बेटा। चिंता मत कर माँ, आज के बाद मैं स्कूल नहीं जाऊँ पढ़े लिखे बर, रोज मेहनत मजदूरी करहूँ। अब ए घर के जिम्मेदारी केवल मोला संभालना हे माँ। प्रकाश, हाँ। तें कइसे बात करथस बेटा? तें तोर पढ़ाई लिखाई छोड़ के तें मेहनत मजदूरी करे बर जाबे? हाँ माँ। प्रकाश। हाँ। देख बेटा, अभी ना तुम्हर पढ़े लिखे के उमर हे गा, तुमला अभी स्कूल जाना हे बेटा। हम तोर बाबूजी सर मेहनत करके तुम दोनों झन ला पढ़ाना लिखाना चाहत हन, त तुमन काबर चिंता करथो गा? ठीक हे माँ, ए तोर विचार से बिल्कुल सहमत हूँ, लेकिन एक ठन मोर बात हे माँ। का बात हे बेटा? अभी मोर स्कूल के दो चार की छुट्टी हे माँ, मैं सोचत रहेंव कोनो जगह काम पता करके आ जातेंव, ताकि आने वाला छुट्टी में पढ़ाई के साथ साथ थोड़ा बहुत काम ला भी कर लेतेंव। ये मोर विचार रहिस माँ। प्रकाश, हाँ। कतका सुंदर बात ला आज करे हस बेटा। अभी कुछ दिन की स्कूल छुट्टी हे ना? हाँ माँ। ठीक हे प्रकाश, जाओ कोनो जगह काम मिलही ना त पता लगा के आहू, तहन चारों माई पीला जाके वो काम ला कर लेबो बेटा। ठीक हे माँ। ठीक हे बेटा, तुमन जाओ। जात हन। चल भूपेश। चलो। डोकरा ला तो मार धार करके निकाल देंव। अरे पोटी कौड़ी देंव नमकहराम ला। बशर्ते वो घर में जही, ओकर लोग लइका मन करा चर्चा करही, काबर कि ओकर लोग लइका मन पढ़त हे। अरे दिमाग लगही, दुबारा के मोर करा हमला करही। एकर से अच्छा मोर घर तिजोरी ताला ल वही तोड़ देथंव अउ डोकरा चोरी के इल्जाम में फंसा देथंव। यही चीज करना चाहिए मोला। हट, हल्ला नहीं करना है। झगड़ा, लड़ाई, दंगा, फसाद, मारपीट कुछ नहीं होना है। और जो झगड़ा लड़ाई करेगा ना, डायरेक्ट अंदर, क्योंकि हम गुंडरदेही थाना से आए हैं। हमारा नाम है हवलदार पी के उंडे। माँ कसम, जो झगड़ा लड़ाई करेगा ना, सीधा अंदर है। चलो, अभी अभी पता चला है, थाना में नया नया इंस्पेक्टर साहब आने वाला है, थाना में ड्यूटी करना चाहिए। मेरे पास तो थाने का नंबर है, इस समय ड्यूटी पर है कौन? पहले कॉल कर लेती हूँ। काकर फोन आ गे रे? अरे निकल ना, अरे निकल कथों त, अरे निकल ना, अरे निकल ना रे टेपरी मोबाइल। ऐसे, चलो निकल जाओ लंबा वाला, या। हेलो। हेलो, हाँ, कौन? हाँ, मैं थाना से हवलदार पी के उंडे बोलत हूँ। आप मन कौन बोलत हो? तो सुनिए हवलदार, मैं इंस्पेक्टर श्रीमती मोना साहू बोल रही हूँ। ये दादा रे, इंस्पेक्टर साहब लगा है। हाँ, नमस्ते मैडम। नमस्कार, नमस्ते। नमस्कार हवलदार। जी मैडम। मैं थोड़ी देर में थाना पहुँचने वाली हूँ, आप फाइल तैयार करके रखना। अच्छा, फाइल तैयार करके रखना है मैडम। जी हाँ। हाँ, काम हो जाही मैडम। रखती हूँ हवलदार। हाँ, जी, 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 जी। ये ले, इंस्पेक्टर साहिबा फोन लगा के बतात हे, थाना पहुंचत हों, थाना पहुंचत हों किहिस जरूर, लेकिन समय ला नी बता पाइस। हो सकथे ड्यूटी करत करत मोर निंदहा पर गे, अब भसरंग ले आके भीतरी में ओइल गे। ते फेर मोर छुट्टी, मिही लगा लेथों। ऐसे, या। या। मैं हा इंस्पेक्टर साहिबा करा लगात हों कथों, हमर घपाई करे लग गे। कोई बात नहीं, बात कर लेना चाहिए, बहुत दिन हो गया। हाँ, हेलो। हमर घर दुरपति बोलत हस का हो? हैं? कैसे टनटन ले खा पी के सुत गेव? कैसे कही बात, खा पी के सुत गेव, का कथों? हाँ, ठीक। हैं? का बोले? टूरा ह पदोवत हे। त अरे भाई, टूरा ह पदोवत हे, त ओला मना भुरिया के सुता ना। तेरे कहीं बोदा हौस नहीं है। कैसे कथे? कविता सुनहूं कथे। मर गे दादा, मैं ड्यूटी करत हों, कहाँ कविता ल सुनहूं? ये ले, अइसने हरे लइका मन के जिद। जे कही दिन मतलब मांग पूरा होना चाहिए। चल कोई बात नहीं बेटा, मोबाइल ला कान में टेका, मैं सुनात हों। चल सुन, हमें तो सीता ने लूटा, हमें तो सीता ने लूटा, मंदोदरी में क्या दम था, जिस लंका पे डाका डाला, साला उहाँ राक्षस कम था। चल बेटा रखत हों, अभी ड्यूटी के समय, चलो अंदर घुस जाओ, ऐसे। ये, या, या। थाने में पहुंचकर देखती हूँ, हवलदार नींद से सोया हुआ है, इसे जगाना चाहिए। ओ हवलदार! नहीं ना। बेवकूफ! नींद में इतना मदहोश है, इंस्पेक्टर साहिबा को भी नहीं पहचान रहा है। इसे फिर से आवाज लगाना चाहिए। ओ हवलदार! आज नहीं काली। हवलदार! नमस्कार। ये किसकी कुर्सी है? फाइबर की। वो तो मैं भी देखूं, बेवकूफ, फाइबर की उसे। किसके बैठने की है? आप मन के। तो क्या कर रहे थे? सुन्ना देख के बैठ गे रहे। हवलदार, ये कुर्सी खाली रहे, ये ना रहे, इस पर आपको नहीं बैठना है। जी, नहीं बैठा था। चलो बैठो, बैठो मैडम। और जो काम सौंपी थी? हाँ, फाइल वाला काम मैडम। हाँ, फाइल की बात कर रही हूँ। हाँ, काम हो गया है मैडम। लेकर आना तो। जी, ये ले। सुनो हवलदार। जी। मैं अंदर फाइल चेक कर रही हूँ, आप बाहर गेट पर ड्यूटी दो। ठीक है मैडम। मैडम अंदर में फाइल चेक करत हे, मोला गेट में ऐसे ड्यूटी करना है, छोटे से मच्छर तको ल घुसे नहीं दे। फाइल चेक करत हे मैडम। फेर काकर फोन आ गे रे? भगवान कसम, काली नहीं घर में छोड़ूं। हेलो, हेलो, कैसे कोई हेलो वालो नहीं कहत हे? हेलो, हेलो। अच्छा दाऊ जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कैसे बहुत दिन के बाद में आप मन के सेवा के याद करे हो भाई? अरे यार हवलदार, अरे मोर यार चोरी हो गे यार। बाप रे, घर में चोरी हो गे? हाँ, हाँ, हाँ। दाऊ जी, जब चोरी होइस तो आप मन कहाँ गे रहे हो भाई? अरे जरूरी काम से मैं रायपुर गे रहे हूँ, जब वहां से आया तो घर में चोरी हो गई यार। अच्छा, त दाऊ जी। हाँ। चोरी हो हे, ओकर बारे से आप मन ला थाना आय ल पड़ही भाई, रिपोर्ट लिखाय ल पड़ही। कैसे टाइप के बात करथस यार हवलदार? अरे हर काम ला घर में आथस अउ बैठ के बातचीत करके सुलझा लेथस। आज मोला थाना में बुलाथस, कैसे कमी पड़त हे का? बात वैसे नहीं है ना दाऊ जी। हाँ, तो का बात है बोल ना यार। थाना में अकेला नहीं हों ना। हाँ? इंस्पेक्टर साहिबा भी है। अच्छा, इंस्पेक्टर साहिबा हे। हाँ दाऊ जी। त सुन ना हवलदार। हाँ। मिलनसार तो हे का? अरे ओकर बारे से बिल्कुल चिंता मत करो दाऊ जी। अरे तो रात में काबर चिंता करूँ यार, जब हर काम ला करत हस त। हाँ दाऊ जी। एक काम कर यार हवलदार। हाँ। ओला साथ में मोर घर में ला, फिर बैठ के बात करथन। ठीक है दाऊ जी, मैं तुरंत पहुंचात हूँ। तो जल्दी आ। हाँ, नमस्कार दाऊ जी। नमस्कार। मैडम। क्या बात है? मन्नू दाऊ के यहाँ से फोन आए हे कि ओकर घर में चोरी हो गे। मन्नू दाऊ के यहाँ से फोन आया, इसके घर में चोरी हो गया है। जी मैडम। तो सुनो हवलदार, क्या मन्नू दाऊ थाना रिपोर्ट लिखवाने नहीं आ सकते क्या? बात का है ना मैडम, हाँ? वो ये गांव के बहुत बड़े मालिक आदमी। अच्छा। अउ क्षेत्र में भारी जोर से ओकर दबदबा है। अच्छा। अउ ओकर घर में जाए से हमला ये पता चलही मैडम कि कौन से जगह से चोरी हुआ है। पकड़ो फाइल, चलते हैं मन्नू दाऊ। चलो दाऊ जी के यहाँ चलते हैं मैडम, चलो। मैडम, ये मकान है दाऊ जी का। यही मकान है? जी मैडम। इतनी बड़ी मकान। हाँ, हाँ मैडम। सुनो हवलदार। जी। मन्नू दाऊ को आवाज लगा लो। हाँ, ठीक है। दाऊ जी, ओ दाऊ जी। अरे बेटा। नमस्कार दाऊ जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कैसे हवलदार? अरे बहुत देरी लगा दे यार। कैसे करबे दाऊ जी, आप मन ला बताए रहेंव ना, मैं अकेला नहीं आ सकूं। वो तो बताए रहे। इंस्पेक्टर साहिबा भी पहुंच गे। अरे साथ में पहुंचिस यार। हाँ दाऊ जी। मैं तो नहीं पहुंची वो कहा थे यार। पहुंच गे हे दाऊ जी। तो अंदर नहीं बुलाते? दाऊ जी, आप मन बुला लेव ना। हाँ, चलो ठीक है। नमस्कार साहिबा। नमस्कार, नमस्कार। आइए, बैठिए। तो सुनिए मन्नू दाऊ। जी। जिस जगह पे चोरी हुआ है ना, उसे हवलदार को दिखा दो। जी, जी। हवलदार। जी मैडम। जगह की जायजा लेकर आ जाइए। अब देखना तो पड़ेगा मैडम। हाँ, जाइए। दाऊ जी, चलो देखते हैं। अंदर तो यार। चलो दाऊ जी। ए हवलदार। हाँ दाऊ जी। तोला भेजिस नहीं, ते बहुत अच्छा करिस। अदु आतिस तो लफड़ा हो जातिस। अच्छा हो गया दाऊ जी, मैं पहुंच गेंव। ये देख गोदरेज अलमारी, अरे पूरा तोड़ के रख दे। अरे बाप रे, इतना भयानक जोर से चोरी, हत रे चोरहा हो, किस टाइप के चोरी करे होही, पूरा तारा बेड़ी खिली खूंटा सत्यानाश। अरे पूरा सत्यानाश कर दे। अगर किसी दिन मेरे हाथ में लग जाएगा ना बेटा, तब उसका मजा बताऊंगा। बिल्कुल बताबे हवलदार। चोरी करने वालों को दाऊ जी। चलो आओ मैडम। क्या है? हकीकत में चोरी हो है। सच में चोरी हुआ है? जी मैडम। रिपोर्ट लिख लो। अब रिपोर्ट तो लिखना पड़ेगा मैडम। हाँ, हाँ, लिख लो। ऐसे दाऊ जी, चलो रिपोर्ट बताओ। हाँ, चल लिख ने यार। ऐसे, या, या, बताओ। ग्राम सरेखा के। ग्राम सरेखा के। मन्नू दाऊ के यहाँ से। मन्नू दाऊ के यहाँ से। पूरे 50,000 रुपये का। पूरे 50 रुपया का। पगला गे हस का? सुनात नहीं है का? सुनात नहीं है का? जब 50,000 रुपये बोलत हंव, तो 50 रुपये बोलथस यार। समझ गया दाऊ जी। 50,000 रुपये का चोरी हुआ है। एक ठन जीरो होथे रे। बहुत मालूम नहीं यार। हाँ, 50,000 रुपये का चोरी हुआ है। और शक के आधार पर। और शक के आधार पर। मेरे नौकर राम सहाय। मेरे नौकर, राम में बड़े अ के मात्रा राम, पहली दूसरी पढ़े सन लिखथस यार। राम सहाय। यही घला सिरा गे। सटक जाथे। अच्छा, हाँ, हाँ। जब से पैसा की चोरी हुआ है, जब से पैसा का चोरी हुआ है, काम करना बंद कर दिया है। काम करना बंद कर दिया। इसलिए मेरे को उनके ऊपर शक है। इसलिए मेरे को उनके ऊपर शक है। आगे बोल। बस तो हवलदार। बस तो हवलदार। हवलदार, क्या लिखे जा रहे हो? बता, थोड़ा लिख पा रहे हैं मैडम। तो सुनिए मन्नू दाऊ। जी। इस केस की तहकीकात करेंगे और जब आपको थाने बुलाएंगे ना, तो आप थाने जरूर आइएगा। जी साहिबा। नमस्कार। नमस्कार, जरूर पहुंचना दाऊ जी। जरूर पहुंचना दाऊ जी। कतिक बेरा के इशारा करथों, तेला पहली समझ। समझ गेंव दाऊ जी। समझ गेस ना? सारा समझ गेंव। तो मोर नौकर के घला देखेस? राम सहाय। हाँ, हाँ। अरे यार, ते तो मोर यहाँ हमेशा आत हस। अरे उठत हस, बैठत हस, खात हस, पियत हस, तो मोर नौकर ला नहीं जानबे यार। मैं हमेशा तोर घर आथों, जाथों, खावथों, पियथों, दौड़ दौड़ के सेप्टिक में खुसरत। अरे आ बार मत गोठिया ना, ये काम ला निपटा, फिर साथे में बैठथन। दाऊ जी, ये छोटे से केस है ना, इतना लंबा केस बनाहूं, डायरेक्ट अंदर। बस हवलदार, यही चीज चाहत हूँ मैं। लेकिन मोर इशारा समझ गे दाऊ जी। अरे तोर इशारा नहीं समझ यार, हमेशा भेजवात रहूं, तब तोर कमी पड़त रथे। हरा पत्ती। अरे हरा पत्ती भेजहूं, साथ में कट बासमती चावल और देसी घी के डब्बा भेजवा दूं, हवलदार तोर घर। समझ गे दाऊ जी, काम पूरा हो गया। ठीक है, नमस्कार दाऊ जी, नमस्कार। मैडम, चलो राम सहाय के। चलो फिर। जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहले मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।